जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी में। संगवारी हो, आज हमन ह जनवाबो जनौला, त चलो आओ जानथन जनौला। संगवारी हो, पिछला एपिसोड में मैं पूछे रहे हूँ ये फोटो ला दिखा के कि ये हा काकर फोटो हरे, ये माई लोगन कोन हरे तेला। त संगवारी हो, मोर हिसाब से आप सबे झन जानत होहू, ये हरे छत्तीसगढ़ के नेचुरल ब्यूटी क्वीन मुस्कान साहू जी, जे हा छत्तीसगढ़ी फिल्म के हीरोइन हरे। अउ एकर जन्म हा 19 अगस्त के होए रहिस हे, अउ एकर बिहाव होए हे यूसुफ खान जी से। अउ ये हा छत्तीसगढ़ के गरियाबंद छुरा के रहवइया हरे। एकर अब्बड़ अकस फिल्म मन ला आप मन देखे होहू, I love you, मोर जोड़ीदार, मोर मितान, ऐसे करके अब्बड़ अकस फिल्म आए हे, जेमे एक ठक फिल्म ह भारी फेमस घलो रिहिस हवे। वो फिल्म हरे बीए फर्स्ट ईयर, ऐसे करके। त संगवारी हो, आप मन जान डरे हो, अउ एकर उत्तर ला बहुत झन संगवारी मन ह मोर कमेंट में लिखे हे, अउ मोर वीडियो ला देखिस, तेकर सेती आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। तो चलो, आज के सेगमेंट शुरू करथन, फिर से जनवाथन जनौला। सुक्खा डबरी में बगुला फड़फड़ाए। संगवारी हो, ओकर पहिली अउ मैं एक ठक प्रश्न पूछे रहेंव, अउ ओकर उत्तर भी लगभग उही रिहिस हे। प्रश्न अलग-अलग हो सकथे, लेकिन उत्तर ह उहीच हरे। टाइम ह शुरू हो गे, टाइम खत्म घलो हो गे। एकर उत्तर हरे लाई अउ मुर्रा। त संगवारी हो, आप मन जानत होहू त मोला कमेंट करके जरूर बताहू। एकर बाद बिना पानी के उज्जर सूत, ये का हरे संगवारी हो? आप मन मोला बताओ जरूर। हाँ, सोचो, सोचो, हाँ, सोच डरे हो ना एकर उत्तर। हाँ, वैसे सबो झन जानथे, अउ आपो मन जानत हो, अउ मिला के देखो अपन उत्तर, एकर उत्तर हरे दूध। त दूध तो वैसे छत्तीसगढ़ में सबे घर होथे नहीं। अउ एकर बाद कटोरा ऊपर कटोरा, बेटा बाप ले गोरा। त एला कई बार हमन ह इहम घलो पढ़े रहेन अपन पाठ्य पुस्तक में। त याद तो आत होही आप मन ला, लेकिन का हे, बहुत दिन के पढ़े रहिबे त भुला जथे। एकर उत्तर हरे उही जी, जे हर जगह काम आथे पूजा पाठ में, नारियल। कटोरा ऊपर कटोरा, बेटा बाप ले गोरा। एकर बाद दिखब में लाल, छुअब म गुज गुज, ये का हरे संगवारी हो? आप मन मोला जरूर कमेंट करके बताहू। अउ ये ऐसे ऐसे छत्तीसगढ़ी जनौला हे, जेला जान के ना भारी मन ह प्रसन्न घलो हो जाथे, आपो मन के मन गुदगुदात होही। त एकर उत्तर हरे पताल। त संगवारी हो, आप मन ह ये उत्तर ला जरूर जानत होहू। फूले फूले रिंगी चिंगी, फर फरे कटघेरा, उहों कथा जान के जावे अपन डेरा। त संगवारी हो, ये थोड़ा सा दोहा बरोबर घलो हो गए हे। त एला, एकर उत्तर शायद, हाँ, हाँ, उहीच हरे, कहा सोचत रहिथे, बसकटिया, है ना? बसकटिया रोड के तीरे तीर रहिथे। असाले में मसाले में, चार सींग वाले में। त ये का हरे, एकर बारे में एक, हाँ, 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 सोचो, सोचो, सोचो। हाँ, समझ में आ गे का? हाँ, आ गे तब। हाँ, माहौल समझ नहीं आत भाई। हाँ, अब समझ आइस। अच्छा, अच्छा। असाले में मसाले, चार सींग वाला होही जी, लौंग, इलायची, लौंग। हाँ, हाँ। तरी पचरी, ऊपर पचरी, बीच में मोंगरी मछरी। अउ एला तो मैं हा कई बार पूछे घलो हूँ। अउ ए दरी फेर आगे उहीच प्रश्न, त कई घाव ना जानत रहिबे अउ कई घाव पूछत रहिबे, तभो याद नहीं आए। अउ आप मन ला मोर वीडियो पहिली देखो त याद आ गिस होही। जीभ, तरी पचरी, ऊपर पचरी, बीच में मोंगरी मछरी, ई हरे। अत्तर ऊपर पत्थर, पत्थर ऊपर पैसा, बिन पानी के महल बनावे यह कारीगर कैसा। यहू हा का चीज रे भाई? हाँ, हाँ। उहीच हरे, हाँ, सोच डरे हो। एकर उत्तर भी दियार जी, दिमाग, दियार लग जथे, है ना, ज्यादा घर दुआर में। बीच तरिया में कंचन थाली, अउ यह बहुत अच्छा प्रश्न हरे, अउ एला तो जेकर गांव तरिया ही, वो मन जानतेच होही। हाँ, हाँ, उहीच। हाँ, जे सोचत हो तुम्हर गांव तरिया में, उही पुरइन पत्ता जी, बड़े जान नहीं रहिथे। हाँ, उही चीज हरे भाई। एकर बाद गाड़ा भर गेहूं म एक ठन गोटी। गाड़ा भर गेहूं म एक ठन गोटी, ये का चीज ए? जाने हो? नहीं। त एकर उत्तर मैं बता देथंव, एकर उत्तर हरे चंदा, चंद्रमा, चंदा मामा। संगवारी हो, आज के मैं हा एक ठक अउ प्रश्न छोड़ के जात हूँ आप सबके बीच में। ये जो शख्स कुर्सी में बैठे हे, फोन करत हे, ते कोन हरे? आप मन जानत हव त मोला कमेंट करके जरूर बताहू। अगर नहीं जानव त मैं हा आने वाला एपिसोड में एकर बारे में बताहूँ, ये कोन हरे अउ ये कोन शख्सियत हरे तेला। त संगवारी हो, मोर वीडियो ल बहुत ध्यान से देखे हो, तेकर सेती आप सब ला धन्यवाद। चैनल ला सब्सक्राइब, शेयर अउ लाइक जरूर कर दो ये वीडियो ला। Thank you.